भगवान के चरण कमल में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरेश धुरंधर ग्राम रावण से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। घनश्याम ट्रेडर सुहेला सेवाराम वर्मा 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। महादेव प्रजापति, जितेंद्र प्रजापति सुहेला से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। शिव पार्वती कथा विवाह विदाई, हाँ, विजय पीओ वर्क, हाँ, बलौदा बाजार, इनकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पानी पिया दो बोला ना, एको गिलास पानी पिया दो भैया। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार जात हे। हाँ। त लक्ष्मी माता चरण दबारत रहे, नारी बर एके ठन धरम, एकहि धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमन, चाहे डोकरा होय, छोकरा होय, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगा, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन कमात धमात, वो रात भर नहीं लगड़ाय गा। ले भाई के आराम कर, कम से कम पति के चरण सेवा करो। पहली पति ल भोजन देना हे, तेकर बाद तुमन ला खाना हे। त कहाँ पाबे, पहली त अपने दम मोरदार था। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ायल गे देखत रहो। कमा धमा रबे या खाज के जुआन घुमात रथे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नहीं आहे।" अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खइत संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा हा, फेर तो कथे, "जानो कर घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नहीं जाना।" अरे हे न वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे। खाए नहीं दे सकत हे, लइका हर वथ नहीं देखत हे। आधा रात के लइका रोही जी सूत गे हे। ओला खाए चला नहीं देना हे, तब कइसे करे? पहली पति ल भोजन दो। एक दिन देबे तहान तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अब जादा देबे त बचाबे करही। अब बचा दी, तब पति के जूठा प्रसादी महाप्रसादी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पति के जूठा प्रसाद महाप्रसाद, उमे तें हेर अउ खा। नारी मन बर पति के जूठा प्रसादी हा महाप्रसादी। बने पति के भाई, देवता पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माल टपकाहे तेले थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अई कुड़रा वाला महाराज तो कही तई त मंधवा के थोरे के हो बाबा, बने पति, देवता पति। अउ आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल नहीं खाना हे, ते कोरोना मरत हे त ओला थोरे मारबे। कइसे? अभी समय खराब हे, काकरो जूठा ल कोनो ल मत दो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। नारायण श्रीमन नारायण। नारायण श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान विष्णु प्रणाम करिन ना, देवता मन ला देख के कथे, "आओ, आओ, आओ, कइसे आत हो जी?" "का बतावन महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे।" वो तो दूसरा थे का हमन ला। कथे, "कोन हा?" "तारकासुर।" "काबर?" नाचा देखेन तेकरे बर घुसिया गे विष्णु जी। एकरे सेती तुमन ला अमृत पिया रहे हों जी, देवता हो करम ला बिगाड़ डरे, अउ नाचा देखहू त मार नइ परही त का परही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे गलती कर डारेन महाराज, अउ गद्दी में राक्षस बइठ गे। तब ब्रह्मा का किहिस, कथे वो तो वरदान पाए हे। कथे कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। अरे त शंकर जी समाधि में बइठ गे, सती माता जल के राख हो गे, शंकर जी बन गे बैरागी। अब भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त मई लोगन नइ आय, मई लोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, कइसे करहू तेला बताओ। एकरे सेती तोर करा आए हन महाराज, कोई तो उपाय बता दे। विष्णु जी कथे एक उपाय हे। कइसे? शंकर जी के समाधि टोरो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। वो समाधि में हे ना, वो समाधि टोर दे। त चल ना गा तैं टोर देबे, घुसिया गे विष्णु जी। तुमन मोजरा देव तो मैं मरे ल जांव। कोन रे नाचा पार्टी बनई देवलोक में? जम्मो झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव तक कथे मैं के झन तोरे नाचे हों यार, तुमन नचा ल केहेव त नाच देंव। तैं जा, शंकर जी के समाधि ल टोरबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी के समाधि ल टोरबे, जा। मैं नइ जांव गा, मैं मरी जाहूं। कथे हव मर जाबे, जा। देवता मन दुनिया के कल्याण करे बर प्राण ल देव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं नइ जांव गा, मरी जाहूं। अब मरबे तेकर फायदा बतात हों, सुन किहिस। देवता मन कथे मरही ते का फायदा पाही बबा? ददा मरथे त ओकर टूरा पइसा कौड़ी ल पाथे। अब मरइया का फायदा पाही? का फायदा हे महाराज? कामदेव तन कहे लग गे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं। अउ कृष्ण बनहूं त तैं मोर बेटा बन के जनम लेबे। अइसे किहिस। कामदेव त कथे, वाह, तोर बेटा बने बर कथस महाराज, एक घांव मरे बर मैं 10 घांव मर जाहूं किहिस। तोर बेटा बने बर मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब? कइसे? कामदेव त जानत रिहिस मैं मरहूं कहिके, लेकिन चले लग गे एक मन के आगर, रति अउ काम, मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे कैलाश पर्वत। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरणा तिहारी हो, हम हैं शरणा तिहारी, तिहारी, हम हैं शरणा तिहारी। हम हैं शरणा तिहारी हो, हम हैं शरणा तिहारी, तिहारी, हम हैं शरणा तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। शंकर जी कर चले लग गे। विष्णु जी ल देखिस शिव जी खड़े हो गे, "आओ, आओ महाराजा।" तब बात करे म भगवान नारायण बड़ा चतुर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सुंदर कामदेव त गे रहय कहाँ? हे नी, शिव जी के तपस्या टोरे बर शंकर जी समाधि में बइठे हे, आँखी मूंदे हे। शिव जी अइसने माला धरे, ए राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। अब ये गिस अउ नाचत भले नाचिस कामदेव त गा, अउ नी सकिस नहीं तपस्या टोरे बर, त उठाइस काम के बान अउ शिव जी के हृदय में चला दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ इहाँ बान चलिस शिव जी के हृदय में, काकर निवास हे? राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। अउ राम के निवास हे शिव जी के, तपस्या टूट गे। क्रोध से त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। शंकर जी के बीच माथा म आँखी, हाथ दे मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। हे नी? कामदेव तो चंचल ले लेसा गे, उठते। हमन में 6 महीना में लेसाबे धीरे धीरे। काबर हमर ह कम पावर वाला आगी। शंकर जी हाईब्रिड हे तब, हे नी? जल्दी लेस दिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। कामदेव तो चंचल ले लेसा गे ददा। अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति भांटो कही। ओकर बड़े भांटो नहीं होथे जी, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जियाय मरही। तोर बबा नी बांचे, तोरे केल जीजा ही। इहाँ सब मरे बर जनम ले हन, ते तोर जीजा मर खा का हे, का कथे? जीजा, जीजा कथे, नी जिये मरही। त गा, दीदी अउ भांटो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भांटो कथे, काय नोनी? तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू हो कोनो अधर्म करही तेला मैं नी देखों। मोर का नत्ता गोत्ता नी चले के। त हम कइसे करबो? ले रे, सारी सखा अस, मोर वरदान हे। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही कामदेव, त उही तोर पति हे। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते। जा, तब तो रति एक मन के आगर चले लग गे। देवता मन जान डारिन के शंकर के समाधि टूट गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। देवता मन कथे, "वाह, शिव जी के समाधि टूट गे भइया, चलो जाके कबोन।" कथे, "नी जा, अब भी उद्दे लेसे हे एक झन। नहीं, बात ह फरक पर गे नहीं, चंचल ले भुर्री बार दी।" कइसे? त कोन ला लेगबो? कथे, "विष्णु जी ल कहाव, चल न गा, हमर सेती गोठिया बतरा देबे।" विष्णु जी कथे, "अब ले भाई चलो।" आघू म विष्णु जी, अउ पाछू म जम्मो देवता चले लगे कैलाश पर्वत ददा, भगवान के दरबार चले जात हे। हाँ, सरपंच महोदया सविता वर्मा जी सुहेला से, हाँ। अउ पंच दिव्या दिवाकर, पंच महोदया, अउ शिववती, हाँ, पंच, ये मन तीनों झन मिला के 300 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। के वार्ड हे जी? हाँ, हाँ, 18 वार्ड हे, त एक वार्ड के सरपंच अउ दू वार्ड के पंच, हे नी, 15 वार्ड के अउ आना चाहिए कहा। अब फोकट थोरे बाबा, मूलभूत के पइसा ल झोंकबे ते। अरे कम से कम अउ नहीं, 100 रुपया ले धार दे, हे नी? अरे अब 100 रुपया एमन तीन झन मिला के 100-100 रुपया दे हे ते, अउ दूसरा पंच होते मन 50-50 देव कहा। अउ नी दिही ते सोच ले, ओकर बेइज्जती होना हे, अउ कहीं नहीं। तो लब भाई, पूरा वार्ड भर के जिता हे, कम से कम 50 रुपया पुरता नहीं होबे यार। हे नी, तो नाम ला रोशन कर ले, अउ का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, तो पंच महोदया सविता वर्मा, हाँ, अउ पंच, हाँ, अउ दिव्या दिवाकर, अउ शिववती दिवाकर, हाँ, अपन पुण्य से कमाए हो। शिववती तो हे वो, शिववती हे, दिवाकर नहीं होय। हाँ, शिववती हे कहा। हाँ, उनकर सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। जितेंद्र साहू, हाँ, बाल समूह, हाँ, इकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होय हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजलि मोंटू, इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। नारियल ठेकेदार, हाँ, कुलेश्वर सेठ अउ शिव सेठ, इकर ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान। वो अपन नरियर बेचत होही भगवान का। 20 रुपया का एक ठन हे। हाँ, तभे धमकात हे। अभी नवरात्रि भर बेचही ओकर, माता जी में सब अर्पण होही, सब भगत मन बिना, अबे श्रीफल के थोरे पूजा सफल होही, हे नी? ओकर जम्मो नरियर बेचा जाय अउ मंगवा डारे। हे नी? भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ताली ल बजाय करो, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे, वो लार बोही तेला नहीं जाने। उसने मुंह कान ल मत फारो, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का कहे? सब ल भजन करना हे जोरदार। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया या बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया या बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल वो, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जम्मो देवता के साथ में विष्णु जी कैलाश चले आथे ददा, है नी? शंकर जी से बात करे बर। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चले लगे शंकर जी दरबार, शिव जी देखिस खड़े होगे, "आओ, आओ महाराज, आओ, कइसे आत हो?" तब तो विष्णु जी कहे लगे, "का बतान महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बात करे म भगवान नारायण बड़ा चतुर हे। विष्णु जी कहे लगे, "लइका मन के इच्छा हे गा?" कथे, "का इच्छा?" "ददा के बिहाव देखबो," कहाथे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता।" एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे। अरे कम से कम ताली ला त मिलाओ, सब ला बजाना। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संत ज्ञानी करे गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, सबले जगत पिता ते हरस महाराज। देवों में देव महादेव, महा मतलब बड़े, देवता मतलब देव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तुमन कइसे गोठियाथो जी, हम अभी आँखी उघारत हन ते ह। हमर कर फूटी कौड़ी नइ हे, कहीं नइ हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हम कहाँ बर बिहाव करबो? अइसे किहिस त तो देवता मन कहे लग गे, है नी? या, ये शादी नइ करही त नारी नइ आय, अउ नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ, कइसे करबो? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, हमन दार चाउर करबो महाराज, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता। खर्चा ल हमन उठाबो, ते मउर बांधबे नहीं। विष्णु जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू, है नी? त शंकर जी ल मउर बांधे बर का हे ददा? कज्जी किहिस, हव। त कज्जी में एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती माता जनम ले डारे हे ना। अरे सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। शिव जी, हाँ, ल बतात हे विष्णु जी, सती माता जलत जलत वरदान मांगे हे महाराज, अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब उही सती माता मैना गर्भ से जनम ले, मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ ओकरे घर में सती माता जनम ले हे पार्वती के नाम से, अउ जब ले होश संभाले हे ना, तोरे पूजा करत हे। त गा, पार्वती। पार्वती जब ले होश संभाले रहय, शिव जी के आराधना करत हे ददा। पूजा पाठ के समान अउ मर्यादा से ये मुंह ला ढांके हे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नहीं कहे देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकाल कहाँ पाबे? नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवा नीन बहू। आठे दिन होई तहन बहू टकराहा। आठे दिन होई तहन अतका, का कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही थी, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। है नी? कई झन तो धार हो दे, आए बाहर कहा ते धार हो। है नी? अब ये कथा त आजे भर के का? ओला तो हर 9 दिन ले झूलबे। तोर परान ह छूटत हे आजे झूले बर। अरे एको कनिक कथा म आ जाओ, अब उही तो लेदरी अउ का हे। चल ना यार, कथा में नी सको बहिनी बइठे ला। हाँ, निस निस ले बोजे हे ते काला बइठे सके। अरे एक कनी भगवान बर तो तपस्या करके दे। अउ कथे आदमी हमर, हमला शांति च नी मिलत हे यार। अब्बड़ दुख देथे भगवान, अउ रइची ले झूलबे। भाई, का जगह हे, कहाँ आए हन, तेला नी समझ सके, का मानवता हे, तेला नी समझ सके, त सजा नी मिलही त का मिलही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये जगह ते सब मायक प्रपंच में बता देत। हाँ। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। अउ धर्म काम में अब्बड़ आड़े आथे। कइसे? वो देखत हस नहीं, का का चलत तेला? वो सुन का तो का का चलत तेला, सुकुरदुम हो जाथे। धर्म काम चलत हे नहीं, तेमे बिगाड़े वाला काम अब्बड़ रथे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमें दू तीन घांव आ रहे नहीं, तो कर 12 बजा देते हमें। मैं बड़े बड़े जगह नहीं छोड़ो तो ओला काला, आज पहली हे। अब तुहा गांव में सुनत हो तब मोला का हे नहीं, तुम सुनाए चाहे झन सुनाए, हमला बोले से मतलब। मैं राजिम मेला असन में नहीं सहूं असन ला। हाँ, नहीं देखू 3 तारीख YouTube ला, अउ रमन सरकार ह पाछू में बइठे। मोर कथा ल होन दे तहन बोलबे, बीच वाला मोला अच्छा नहीं लागे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। भाई, हमन बलाए हन तब आहे वो। गांव के मन आयोजन करे हन तब तो आहे का? त हमन ले बढ़ चढ़ के वो काम करही तेल सहिबे। वो देख ना, कहा ते धार बिगाड़त, ई सूर्पनखा दुखही। राम कथा म सब विघ्न बाधा करत। प्रेम से बोल। वो तो 9 दिन ले ओला बजाना थे का, कम से कम एक कनिक कम कर देती, तब बोल डारिन तब वो कम नहीं करे, काबर पैसा दे होही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये सब, हाँ, ये प्रपंच का, एकरे सेती हमन कतको कथा सुनत हन, लेकिन समझ नहीं आत आदमी। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। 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 आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गाले हरि के गुणगान। संगवारी रे, गाले हरि के गुणगान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गाले हरि के गुणगान। संगवारी रे, गाले हरि के गुणगान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मनोज गल्ला, दुकान तरेंगा से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नमन मेडिकल सुहेला के ओर से 50 रुपया, वानी वर्मा के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नंद कुमार चौहान, सुहेला तहसील ऑफिस, हाँ, पड़की डीही, देववती चौहान, वार्ड क्रमांक 2, वार्ड क्रमांक 2, देववती चौहान, वार्ड क्रमांक 2 से ये 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। 50 कहे रहे हों, 50 बोनस हे, हे नी? 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरपंच, हाँ, भटमेरा, भटमेरा गांव हे का? हाँ। वेदिन बाई रामकुमार साहू इकर मन के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो पार्वती सखी मन संग में पार्वती पूजा करे शंकर जी के जात हे। पूजा पाठ के सामान धरे हे थारी में, अइसने। ये दे, तहू मन पूजा करे ला आथो, थारी धर के आथो नी। अइसे मुंह ला ढांक के, अइसने मंदिर। कतक सुंदर भगवान हे हाथ ला बना। मंदिर वाला जाता हे, चल न रे, आरती होत हे। एला बनाई, छट्ठी जाही तहू मन दार चाउर धर के जाथे, चल न रे, छट्ठी में जात गए। भगवान जोरदार बनाए हाथ ला। रेंगबे, रेंगबे तब अइसे अइसे करबे। कोनो रेंगे, जे रेंगही ते अइसे अइसे। ये दे, एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो। ईच अइसे मुंदाथे त नींद पड़थे। दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे ले तो कहा कइसे नींद पारबे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रह। ये तन ला भगवान अनमोल बना दे हे। पार्वती पूजा करे शंकर जी के दरबार चले लग गे। तागा, है नी? ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। सुंदर शंकर जी के दरबार चले लग गे, मंदिर में गिस त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। मंदिर द्वार जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी का। हाँ, मंदिर द्वार जाबे, बड़े वाला घंटा बजा। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए। हाँ, ये मन ला देख करो, हैं? ये मन ला बताए कर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजेश यदु जेठानी, ये मन ला देख कर हुआ है? हाँ, मोला मत को चखू गत। हाँ, राजेश जेठानी की ओर से, हाँ, भगवान के चरण कमल में 21 रुपये द्रव्य दान अर्पण। दिलीप मिरी, हाँ, पंच, वार्ड क्रमांक 4, शुरू होत, 2 ले 4 हो गयो। हाँ, वार्ड क्रमांक 4, सुहेला से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, मुड़ी ला डोलावो, वो टिकली लगाथे, काय माता जी चंदन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा दून पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब चंदा ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदा लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन फाड़े ददा? कबीरदास के फाड़े। कबीर हमन ल देखो, टीप नाक ले सरेर से चेथी जात ले जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। हो, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो कनी उपासना हे वो 88,000 वर्ष। त सतयुग में आदमी के उमर कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सतयुग में आदमी कतक साल ले जिए? 1 लाख साल। भगवान कथे जादा नइ जियन, वो हाड़ा के लगत ले तपस्या करथे आदमी, हे नी? त्रेता लग गे, अउ त्रेता लगी तब, हे नी? त्रेता लग गे त 1 लाख में एक सुन कम कर दिन। हाँ, 10,000 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 10,000 बरस हो गे आदमी के उमर। हाँ। का नाम? सूरजिया निषाद परिवार के ओर से, डोकरी दाई के ओर से द्रव्य दान। ले चलो ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के पे मोर दाई। ममा दाई, ममा दाई। बजान सबो तो ममा दाई बने बर हे वो। अभी नइ बनबे, भविष्य में बनबे। कहाँ जात, घर जात हो? घर जात का कथों दोनों झन? घर जात हो? जहू जाव, एको झन ल अउ लेग जा। वो आघू आघू मन उठू त गड़बड़ नइ होही। चलो भजन करो जोरदार, सब ल गाना गाना। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ओ, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।